अच्छा गौर करी भैया, हाँ हम ब्यास किशन छैला जादू हाँ आज तूफान रिकॉर्डिंग स्टूडियो में हाँ हाँ इ प्रसंग भइल बा और सबके बीच गइल बा। हाँ 11 बजे में हमरा से चाहे एह मंडली से कोनो प्रकार के त्रुटि हो गई होखे हाँ तो सब अपना परिवार के एगो बालक समझ के क्षमा करे। साल में एक बार हमने के यहाँ खिचड़ी मनावल जाला जौन के मकर संक्रांति भी कहल जाला। जौन प्रयागराज में कुंभ के मेला लगेला। साल में एक दिन हमने हिंदू समाज में जितना देवी देवता बानी सभे लोग वो तीर्थ में जुटेला आ जुट के आ कथा प्रसंग कहेला सुनेला आ इहे कथा रउरा सबको हम सुनावतानी। गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में चौपाई लिखले बनी। भरद्वाज मुनि बसही प्रयागा जी नहीं राम पद अति अनुरागा। माघ मकरगत रवि जब होई तीर्थपति ही आवे सब कोई। वही प्रयागराज में मकर संक्रांति के दिन समस्त देवी देवता आइले आ वही समय के बात है। गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिखले बनी। एक बार भरी मकर नहाए सब मुनीस आश्रम सिधाए। जगबालिक मुनि पर विवेकी अब भरद्वाज रखेऊ पद टेकी। सब ऋषि महर्षि लोग के संगम लागल बा ओजी भी आ सब ऋषि महर्षि लो में कुछ ऋषि महर्षि लो जाए लागल कथा प्रवचन सुन के आ ओही में जगबालिक मुनि भरद्वाज मुनि से पूछतनी कि ए बाबा देखी का पूछतनी राम कवन प्रभु पूछहु तो ही कहऊ बुझाय कृपा निधि मोहि। एक राम अवधेश कुमारा तिनकर चरित विदित संसारा। मालिक मुनि तनी की बाबा ई रौरा हमरा से बताई एगो राम ऊ हई जे राजा दशरथ जी के लड़का हई आ एगो कौन राम हई जौना राम के शंकर भगवान भी जपी। पूछो तनी कैसे? अरे बताइए बाबा, अरे तो बताइए बाबा तो कौन राम हवन हमरा के बताइए बाबा। कौन राम हवन हमरा के बताइए बाबा।
पूछतनी एक राम के जानत बानी हम दशरथ ललनवा एगो राम के हम जानतानी जे दशरथ जी के लड़का हुआ एक राम के जानत बानी दशरथ के हुआ ललनवा नारी के करनवा जाके मार दिहले रावणवा नारी के करनवा जाके मार दिहले रावणवा कौन राम के जपस शंकर तो समझाइए बाबा कौन राम हवन हमरा के बताइए बाबा कौन राम हवन हमरा के बताइए बाबा बाबा तनी हमरे के बताई कौना राम के शंकर भगवान जपीले कहनी कि सुना बाबू जेंगन तू राम के नाम पर शंका कइले बड़ो ओहिंगन एक बेर जान तर के शंका कइले रहे गोस्वामी जी चौपाई लिखले बनी ऐसा ही संशय किन्हे भवानी महादेव तब कहा बखानी ए बाबू जेंगन तू राम के नाम पर शंका कइले बड़ो ओहिंगन एक बेर शंकर जी के औरत सती कइले रहली समझाओ तनी बाबा कहो तनी का एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुम्भंज ऋषि पाही संग सती जग जननी भवानी पूज्य ऋषि अखिलेश्वर ज्ञानी एक बार त्रेता युग माही शंभु गए कुबंज ऋषि पाही संग सती जग जननी भवानी आ पूजे ऋषि अखिलेश्वर ए बाबू सुनो एक समय में शंकर भगवान आ शंकर भगवान के औरत सती अगस्त मुनि बाबा के लगे कथा सुने खातिर चल दी अरे तो बाबा अगस्त लगे चल भोला दानी ए भाई जी बाबा अगस्त लगे चल भोला दानी ए भाई जी संग में सती महारानी ए भाई जी संग में सती भवानी ए भाई जी शंकर भगवान आ सती पहुंच गइलो अगस्त मुनि के लगे आ अगस्त बाबा भगवान राम के कथा सुनावत नहीं अरे बाबा सुनावत तनी राम के कहानी ए भाई जी बाबा सुनावत तनी राम के कहानी ए भाई जी संग सती जी भवानी ए भाई जी संग में सती जी भवानी ए भाई जी संग में सती जी भवानी ए भाई जी संग में सती जी भवानी ए भाई जी
प्रयागराज में कथा सुनावतनी कि एक बार शंकर भगवान सती के संग में लेके अगस्त मुनि के लगे कथा सुने खातिर पहुंचने। जब अगस्त बाबा शंकर भगवान के देखनी तो कहनी कि जय हो भोले बाबा। बाबा धन रौरा बानी के और दर्शन हमार हो गई। जौना जगहिया पर अगस्त बाबा बैठो रहनी गुजी बैठावे लगनी। अब सती अपना मन में सोचत रही कि दादा दुनिया का मालिक भोलेनाथ हई, जिकरा लगो हमनी के कथा सुने के आइल बनी सो उहे के लगा बा आ उहे के बैठावतनी कि रौरा के हेजी बैठी। ए जी सती के तन तन धीरे धीरे शंका होखे लगो। लेकिन यही गान करत करत तो जी कथा सुनत कुछ दिन बीत गल तो गोस्वामी जी चौपाई लिखले बनी कहत सुनत रघुपति गुण गाथा आ कुछ दिन तह रहे गिरिनाथा। मुनिसन विदा मांगे त्रिपुरारी चले भवन संग दक्ष कुमारी। जब कुछ दिन रह के शंकर जी आ सती कथा सुनल लो ओकरा बाद से कहलो कि बाबा अब आदेश देती तो हमनी के पर्वत पर अब जती जाए। तो कहनी कि ठीक बा अरे वो लोग जाई। शंकर भगवान सती अगस्त बाबा के लग से कथा सुन के लौटल वालो आ ओही समय में गोस्वामी जी देखी चौपाई कैसे लिखले बनी। ते ही अवसर भंजन मही भारा हरि रघुवंश लिन अवतारा। पिता बचन तजी राज उदासी दंडक वन विचरत अविनाशी। ओही समय में राम जी के वनवास हो गए रहे। राम जी वन में पहुंचल बनी आ सीता जी के रावण चुरा के लेकर लंका में चल गइल बा। राम लक्ष्मण दर दर के ठोकर खाता नहीं लो आ घूमत नहीं लो, पेड़ से पूछत नहीं लो, पतई से पूछत नहीं लो कि सीता जी के कहीं देखल ह। घूमतानी राम दोनों भैया हो बाबूर समैया आ गई। घूमतानी राम दोनों भैया हो बाबूर समैया आ गई। चलन कवनो पैया हो चलन कवनो पैया हो बाबूर समैया आ गई। घूमतानी राम दोनों भैया हो बाबूर समैया आ गई। राम लक्ष्मण दोनों भाई घूमतानी लो, पेड़ से पतई से पूछतानी लो। लक्ष्मण जी झरझर रोतनी कहतनी कि हे विधाता कैसन दुख तू तो
दिहल विधाता कैसन दुख तू तो दिहल विधाता रोवेले लखन सीता गइली कहाँ माता रोवेले लखन सीता गइली कहाँ माता बनवा में चले ना हारे उपैया हो बनवा में चले ना उपैया हो बाउर समैया आ गई बनवा में चले ना उपैया हो बाउर समैया आ गई राम लक्ष्मण पेड़ से पति से पूछता नीलो सीता जी के कहीं देखल सीता जी के कहीं देखल केहू नहीं खे बोलत आ ओही समय में शंकर भगवान के संगे शंकर भगवान के औरत सती रास्ता में चल दिल बनी गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिखले बनी कैसे शंभु समेत ही राम ही देखा उर उपजा अति क्षोभ विशेखा जय सचिदानंद जग पावन अस कही चले मनोज न सावन राम और लक्ष्मण के जात जब शंकर भगवान देखनी दोनों हाथ उठा के आ जय सचिदानंद कह के प्रणाम कह के आ चल दहनी अब शंकर भगवान के औरत सती के मन में शंका भइल की बताओ हमार पति देव दुनिया के मालिक हमरा पति देव के सामने सारा देवता लोग शीश झुकावेला आ हमार पति देव एगो आम पुरुष के आगे शीश झुकावत नहीं शिव जी कैले बा नीराम के पारना मैं अपना करेली विचार सती मनवा में अपना करेली विचार सती मनवा में अपना करेली विचार सती मनवा में अपना करेली विचार अपना मन में सोचत है ये बड़ी सुंदर गीत हमारा घरे के बगल में बेचारा बड़ा दुनिया में नहीं है का नाम बा वीरेंद्र नाम हो बाबू भगवान स्वर्ग में उत्तम स्थान दी सत्य अपना मन में सोचता रही जे करा के सुर नर मुनि प्रणाम करे सुर नर मुनि प्रणाम करे उहे आज दोसरा के काहे ध्यान धरे उहे आज दोसरा के काहे ध्यान उहे दोसरा के
अपना मन में सोचतारी हम तो जानी ले शिवाजी के धाम हम तो जानी ले शिवाजी के धाम सती मानवा में अपना करेली विचार वो सती मानवा में अपना करेली विचार आए शंकर भगवान देखो तनी कि सती कुछ सोचो तारी तो शंकर भगवान कहने के सती का सोचो तारू कुछ सोचो मत अगर तहरा मन में कुछ शंका बा तो तहरे को हम एगो उपाय बताओ तनी सुन जो तुम्हारे मन अति संदेह तो किन जाई परीक्षा लेहू कौली की तारा शंका बा हमरा भगवान पर नु तो तू जा आ जाके उनकर परीक्षा लो जांच लो अब सती ओजी से राम के परीक्षा लेवे जाए लगली यही जी के चौपाई हो हुई है सोई जो राम रची राखा को करी तर्क बढ़ा वही शाखा एने सती जाए लगली आ शंकर भगवान सोचत तनी कि जा अब जौन भगवान लिखले हुए हैं तौने हो अब सती अपना मन में सोचतारी कि कौन ऐसा उपाय हम करी कि जौना से हम ना चिन्हाई आ राम के हम चिन्ह ली तो सती अपना मन में विचार कैली कि सीता जी के हरण भइल बा आ सीता के वियोग में प्रभु राम जी घूमतनी अगर ओरिजिनल राम होखेम तो हम सीता के भेष बना के जातनी हमरा के पहचान जा सीता के भेष बना के आ सती जातनी राम जी के लगे कैसे सीता जी के रूपवा बनवली तो राम के जचानावा जाली ए राम सीता जी के रूपवा बनवली तो राम के जचानावा जाली ए राम सीता जी के रूपवा बनवली तो राम के जचनावा जालिए राम सीता जी के रूपवा बनवली तो राम के जचानावा जाली ए राम मनलिना शिव के बचनावा तो मनलिना शिव के बचनावा तो राम के जचनावा जाली हे राम राम रघु रहिया दुनु भैया तो जवने रहिया जले राम राम रघु रहिया दुनु भैया तो जवने रहिया जले राम वही रहिया वैली सीता मैया वही रहिया वैली सती मैया तो
कैसन समैया आइल ए राम ओही रहिया गइली सती मैया ओही रहिया गइली सती मैया कैसन मैया अरे तो वही रहिया अरे वही सती मैया वही रहिया अली सती मैया तो कैसन समैया आइले राम ओही रहिया वैली सती मैया तो ओही रहिया वैली सती मैया तो कैसन समैया आइले राम जाऊना रास्ता से प्रभु राम लक्ष्मण जी आवत रहनी लो वही रास्ता में जब जाके खड़ा भइली सीता जी के रूप में तो लक्ष्मण जी के तनी शंका भइल लेकिन लक्ष्मण जी के टाड़ के अगवा आके आ प्रभु श्री रामचंद्र जी दोनों हथवा जोड़नी आ कहनी कि हे माता जोड़ी पाड़ी प्रभु किन्हे प्रणामू पिता समेत लिन्ह निज नाम कहू बहोरी कहाँ बिरस के तू बिपिन अकेले फिरहू केहू हेतु प्रभु श्री राम जी कहनी कि हे माता माता रौरा है जंगल में अकेले घूमतनी अब भोला बाबा के कहाँ छोड़ दे अब तो सती लजा गईली मेहरारू लजाली सनु तो नो से माटी बोकोटेली से अब बिलाई लजाली सन खामा न छुरे सती लाज के मारे कुछ बोलत नहीं खी आ ओजी से लौटल बड़ी तो रास्ता में देखो तरी कि हजारों राम जी लौकतनी हजारों लक्ष्मण जी लौकतनी हजारों सीता लौकतारी शंकर भगवान के लगे जब आके सती खड़ा भइली शंकर भगवान पूछनी कि ए सती हमरा प्रभु राम जी के परीक्षा लेवे गई रहलू ह परीक्षा ललू ह मन के मनोकामना पूरा भइल मन के मनोकामना तड़प पूर्ण भइल ह यही जी सती झूठ बोलली कहली कि ना ए भोलेनाथ जेंगा रौरा प्रणाम कइले बानी ओहिंगन हमहु प्रणाम क के लौट के चले जा शंकर भगवान जब ध्यान में लगनी तो देखनी कि सती तो सीता के रूप बना के गइल बड़ी एक्स्ट्रा काम कइले बड़ी ई अलग एक्स्ट्रा एगो काम कइले बड़ी तो सीता के हम माता मानिले तो उहे अपना मन में संकल्प कइनी यह तन सती भेंट अब नाही शिव संकल्प किन्ह मन माही मन में प्रतिज्ञा करनी कि सती ये तन से तारा तन से कहियो अब भेंट ना होई अखंड प्रतिज्ञा शंकर भगवान कलहनी आ तब सती बुझली कि शंकर भगवान हमरा के त्याग दहनी आ शंकर भगवान जाके आ कैलाश पर्वत पर समाधि लगा के बैठ गईनी आ बगल में सती भी जाके बैठ गई।